सुपर डुपर रागनी हुई, और जिसको कहते हैं अमर कविताई, बेमियादी कविताई, जिसकी कोई मियाद नहीं है। कोई गीत गाणा किम्मे सुण ले, महीने, 2 महीने, 6 महीने में गाणिया भी छक ले सै अर सुणनिया भी छक ले सै। अर ये शब्दावली है, दादा परदादा सुण सुण चले गए, तम सुण सुण चले जाओगे, जब तक सूरज चांद रहेगा। ये दादा की शब्दावली ही अमर है, कभी उतना ही स्वाद आव सै, कई बार सुण लेवे। क्यों? क्योंकि ये सत्य है, और जहां सत्य है वहीं ईश्वर है। और कित तक और देख, बम्बई आले भी एकाध एकाध पूरा ब्रह्म जागृत सै, एक छोटी इतनी आसानी से डेफिनेशन दे दी। एक गाणा है, बोला, ईश्वर सत्य है। That's all. ये भी तो ईश्वर की परिभाषा है, जहां सत्य है वहां ईश्वर। ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है और शिव ही सुंदर है। एक रागनी है, अरे वो सोवणिया, फेर जाग जा, जिसकी धुर तै टूटी कोन्या री, जिसकी टूट गई दरगाह तै, उस टूटी के बूटी कोन्या री। तेरी वो सोवणिया फेर जाग जा, जिसकी धुर तै टूटी कोन्या री। और जिसकी टूट गई दरगाह तै, उस टूटी के बूटी कोन्या री। तेरी ओ सोवणिया फेर जाग जा, जिसकी धुर तै टूटी कोन्या री। और जिसकी टूट गई दरगाह तै, उस टूटी के बूटी कोन्या री। ओ सोवणिया फेर जाग जा, जिसकी धुर तै टूटी कोन्या री। अरे वो सोवणिया तो फेर जाग जा, जिसकी धुर तै टूटी कोन्या, और जिसकी टूट ली दरगाह तै, उस टूटी के बूटी कोन्या। अरे क्यों रोवै सै? न्यू बोली रे, रोऊं भी नहीं, मेरा छोरा मर रहा। अर न्यू बोला, रोए तो उल्टा आ जाएगा, जै रोए तो डटता हो दे, एक भी ना जाण दे, अपणे ना रो रो के घर भर दिया, रोआ राट मचा दे, कोई ना जाण दे। अरे एक बात बता, के क्या इस लड़के का पिता जिंदा है? के भाई जिंदा। न्यू बोला, फिर तेरा बिगड़ भी के गया? क्यों? ओ तन्ने तै रोए पीटे तै सर ग्या, वो चेतन परलोक डगर ग्या। बाप तै पहले में बेटा मर ग्या, ओ लुट ग्या, तू लुटी कोन्या री। तेरी ओ सोवणिया फेर जाग जा, जिसकी धुर तै टूटी कोन्या री। यार जिसकी टूट गई दरगाह तै, उस टूटी के बूटी कोन्या री। तेरी ओ सोवणिया फेर जाग जा, जिसकी धुर तै टूटी कोन्या री। ओ हो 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 हो। प्रधान जी, 200 रुपये से और मान सम्मान हौसला अफजाई करते हैं। बार बार धन्यवाद, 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 धन्यवाद। सजनो, फार्मूला तो एक ही है, हर जगह वो ही लगा। देखे, फौजी भी छुट्टी आवै है, फौजी न्यू जरा, फौजी क्यूकर? बोल्या, भाई छुट्टी आ रह्या सूं। कै दिन की? बोल्या, 2 महीने की। फिर 2 महीने पूरे होते हैं, हाजिरी देणी पड़े है, नियम है, कानून है, कानून को आप तोड़ नहीं सकते हो। उन नियमां तै आड़ै बणा राख्या है। के कहा माली नै? अरे तू ते कहे सै मन्नै चाह्या था, लाल बड़ी मुश्किल पाया था, इतने दिन खातिर आया था और आगे की छुट्टी कोन्या री। तेरी ओ सोवणिया फेर जाग लिया, जिसकी धुन टूटी कोन्या री। अरे जिसकी टूट गई दरगाह ते उस टूटी ते बूटी कोन्या री। तेरी ओ सोवणिया फेर जाग जा, जिसकी धुन ते टूटी कोन्या री। ओ, बुजुर्गों की एक भी कहावत गलत नहीं है। देखे, न्यू कहेंगे, अब लेणा एक ना देणे दो, ये साधारण बात नहीं है। लेणा एक ना देणे दो, अर जै लेणा एक तो देणे दो। कदे किसे का बहम हो, लेणा एक तो देणे दो, अर ना लेणा एक ना देणे दो। पूछे। ओ ये दुख आदम दे नै भोगे, जण की तै वैद धनंतरी सोगे, पी के अमर देवता होगे, वा अमृत केसी बूटी कोन्या री। ओ सोवणिया फेर जाग जा, जिसकी धुर तै टूटी कोन्या री। जिसकी टूट गई दरगाह तै, उस टूटी तै बूटी कोन्या री। ओ सोवणिया फेर जाग जा, जिसकी धुर तै टूटी कोन्या री। ओ हो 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 हो। एक सुई की नोक टिका इतना भी इधर उधर नहीं है। फार्मूला सभी के लिए बराबर ही है। न्यू कह देंगे, "रे फलाणा तो रे बहुत गऊ आदमी है, पर राम नै भाई बहुत करड़ी दाब राखी है ना।" राम नै कड़े टाइम सै थारी गैल गैल हांडण का, एक एक माणस गैल हांडेगा। उसनै तो एक फार्मूला ला राख्या, अंग्रेज भी कहे हैं, "As you gives, as you takes." आप प्रकृति को जो देते हो, प्रकृति आपको वो ही चीज वापस लौटाती है और कुछ भी नहीं है। अच्छा, एक बॉल लियाओ, वा बॉल ल्या के दीवार कै मारो, जितनी तेज मारोगे उतनी तेज उल्टी आओगी। सहज बगा के मारोगे सहज आओगी, तेज मारोगे तेज आओगी। As you gives, as you takes, yo formula ला के छोड़ राख्या, भाज रहा है। इतना ही तो है। यहाँ क्या करने आए? पूछे। ओ यो दुख पड़ जा किसे रे भगत में, हो। पछम का करणा भोग अगत में, लख्मीचंद रे अमर जगत में, इसी तेरी किस्मत फूटी कोन्या री। तेरी ओ सोवणिया फेर जाग जा, जिसकी धुर तै टूटी कोन्या। टूट लई दरगाह तै, उस टूटी के बूटी कोन्या री। तेरी ओ सोवणिया, फेर जाग जा। जिसकी धुर तै टूटी कोन्या री। ए जियो भी मेरा, अरे यो भी मेरा, मेरा। या लोगो झूठी मेरा, मेरा। मेरी सै। अरे जीणा झूठा, मरणा सच्चा, ना मरणे में देरी सै। यो भी मेरा, यो भी मेरा, झूठी मेरा, मेरी सै। मेरा जीणा ना मरणे में देरी सै। यो भी मेरा, यो भी मेरा, झूठी मेरा, मेरी सै। जीणा झूठा, मरणा सच्चा, ना मरणे में देरी सै। यो भी मेरा, यो भी मेरा, सब झूठी है, मेरा मेरी है। अर जीणा झूठा अर मरणा सच्चा, ना मरणे में देरी है। अरे जिंदा किस लिए? जीवन का उद्देश्य, जिंदा किस लिए है? मृत्यु, मौत के लिए। और न्यू बता दो के काम है? जन्म लिया है तो मरे ही रहेगा। इस पारी को बढ़िया खेल के जा। अर माणस अड़ जा रहा है, दो प्लॉट ननेरे में ले दूं, एक अड़ै होटल बनवा दूं, पोता परामठे तारे जागा, ठीक काम चल जाएगा मुरथल में, एक का ऊपर बना दूं, एक तळै रह लेगा, 1000 साल के हाथ पां मारे है। अर जकर कितना सांस छोड़ दिया तो मर गया, उल्टा आ गया तो जी गया, मरे सै हर पल। अर इंतजाम करे सै। वो लाला जी धोरै पंडित जी आ गया था, न्यू बोला, "हाँ, लाला जी राम, ओ, आइए, आइए दादा, आइए पंडित जी, बिछाओ, छिड़का करो। अरे दादा बैठ, अरे किशोरी चाह बनवा दे, अब पंडित जी आ, तेरी माँ ने कह दे, परामठे तरवा दे, अरे दादा म्हारे हाथ पां देख।" अर पंडित जी ने देख के हाथ हूथ, न्यू बोला, "लाला जी मौज।" तो राट उठ रहा है, मौज मारो, सात पीढ़ी बैठे खाओ, कोई खतरा नहीं। भाई इतनी कहण दे, लाला जी ने हूक छोड़ दी, रोण लग गया। पंडित जी लखा, न्यू बोला, "लाला जी, के बात?" न्यू बोला, "ना दादा, अरे दादा, सात पीढ़ी तो खा लेंगी, आठवीं का के होगा?" माणस तो अड़े ताईं के इंतजाम में उलझ रहा था, बता क्यूकर बात बनेगी। 1000 वर्ष की नीम धरे। ओ, 1000 वर्ष की नीम धरे। 1 मिनट की भी खबर नहीं, शमशाना तक बूटी टोवे, अचरज इससे जबर नहीं। अरबपति और धन चावे, अरे बेसबरे तेरे सबर नहीं। तू धन में फिरे धणी ने भूल्या, वो दिखता केहरी बबर नहीं। ओ धन में फिरे धणी ने भूल्या, दिखता तेरी बबर नहीं। ओए साहूकार तेरे सर के ऊपर, ओ साहूकार तेरे सर के ऊपर, उस काल बली की घेरी सै। ओ जीणा झूठा, मरणा सच्चा, ना मरणे में देरी। अरे यो भी मेरा, यो भी मेरा, झूठी मेरा, मेरी सै, जीणा झूठा, ना मरणे में देरी सै। ओ, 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 आ, आदरणीय श्री रमेश जी सन ऑफ रतनलाल जी भजन पे खुश होके 1100 रुपए से मुरथल से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। ओए यो मेरा चाचा, ओ यो मेरा चाचा, यो मेरा बाबू, ओ यो मेरा चाचा, यो मेरा बाबू, ओ यो मेरा चाचा, यो मेरा बाबू, या मेरी महतारी सै। रे झूठा चाचा, यो झूठा बाबू, या झूठी दुनियादारी सै। ओ काम घणा और जिंदगी थोड़ी, बात पहाड़ से भारी सै। आंख खोल के देख जमाना, यो सब मतलब का यारी सै। ओ आंख खोल के देख जमाना, सब मतलब का यारी सै। मोह माया का करे कुणबा इकट्ठा। ओ मोह माया का करे कुणबा इकट्ठा। तेरी लगी भूल की फेरी सै। ओ जीणा झूठा, मरणा सच्चा। यो भी मेरा, तू भी मेरा, मेरी सै, जीणा झूठा। ओ हो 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 आदरणीय सुदामा शास्त्री जी 100 रुपये से और मान सम्मान, हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद। मेरे आदरणीय बड़े भाई रणवीर जी 500 रुपये से और मान सम्मान, हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। माणस नै न्यू कह देना, रे चाल रे, तन्नै गंगा जी नवा ल्याऊं। न्यू कह, ना, मेरे बिना काम नहीं चलेगा। ना, कतई नहीं चलेगा। किसे का चल जाए ना, अरे के बेरा के होगा, चल्या गया, उन बिना भी चल जाए है। ए सजनो, माणस मरे सारा ए कुणबा ऊक छोड़ दे, रोवै सै, दादा न्यू कह सै, वो उतना रोवै सै जिसनै जितना स्वार्थ सै। एक भाई नै कितना स्वार्थ सै, खुद की ब्याही नै कितना स्वार्थ सै। तीसरे नंबर पे असली मरने का दुख, परमात्मा ना करे समाज में ऐसा घटे। दादा नै असली मरने का दुख बताया है किसका है, और गैल मरण की सोचे तो इस समाज की ऐसी मर्यादाएं कि गैल मरण की भी इजाजत नहीं। किसका दुख दिखाया है, किसका नहीं दिखाया है, क्या कहा? ओए होए। अरे आज मर्या काल नै दो दिन। ओ, आज मर्या काल नै दो दिन। परसूं पाछे याद नहीं। शमशाना तक कुणबा रोवै, गैल हुए बर्बाद नहीं। तेरा दिन तेरी तिरिया रोवै, रोवै इसतै बाद नहीं। सारी जिंदगी तेरी माता रोवै, वो गैल मरे मर्याद नहीं। वो सारी जिंदगी तेरी माता रोवै, गैल मरे मर्याद नहीं। ए झूठी काया, झूठी माया। ओ झूठी काया, झूठी माया। सब रेते के सी ढेरी सै। जीणा झूठा, मरणा सच्चा, ना मरने में देरी। अरे, यो भी मेरा, यो भी मेरा, तू भी मेरा, मेरी सै। जीणा झूठा, मरणा सच्चा, ना मरने में देरी सै। मोनू भाई ओचुंदी दिल्ली से हैं, 500 रुपये पहले, 100 रुपये से और मान सम्मान हौसला अफजाई करते हैं। बार बार धन्यवाद, धन्यवाद। सज्जनों, आखिरी कली में फिर सवाल किया कि दादा सब के मैं झूठ बता दिया, फिर रह भी के गया? न्यू बोला, भाई रह गया। ये देखिए, एक आदमी खेत में पाणी दे दा, अर पाणी देण लाग रहा, उन्नै के कर राख्या, डोला काट काट के, काट काट के, काट काट के 20 हाथ, 20 हाथ वो दूसरे खेत में बढ़ रहा। हमने आई बार जा थोड़ा थोड़ा काट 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 के 20 हाथ जा लिया। एक बाबा जी जा था डोले पर का, डोले ने काटण लाग रहा, दूसरे डोल पर का बाबा जी जा, न्यू बोला, बाबा जी आदेश। बाबा लखा बोल्या कोन्या, फेर न्यू बोला, महाराज जी आदेश। बोल्या ए ना, न्यू बोला, गुरु जी प्रणाम। बोल्या ए ना, आगा घेर लिया, न्यू बोला, गुरु जी तू मेरी राम राम ना लेता। बाबा जी हंसण लाग्या, न्यू बोला, रै हरामखोर, मैं तेरी के राम राम लूं? बाबा जी के बात? न्यू बोला, तन्नै बताऊं भी के? न्यू बोला, किमे बात सै वा बता। न्यू बोला, देख, समझणे की चीज है। न्यू बोला, देख, पाछली बार तेरा जन्म इनका हो रहा था, जब तक तन्ने डोला काट काट के, काट काट के, काट काट के 20 हाथ न्यू ना करया था, फिर तू मर के तन्ने इनका पैदा हो गया। इब का तो न्यू न मंड गया, डोला काट काट के, काट के उल्टा 20 हाथ न्यू न कर दिया। अर्थात एक डोले पे 5, 7, 10, 20 घंटे नहीं, महीना 2 महीना नहीं, एक डोले पे दो जन्म खो दिए, दो जन्म। जरा चेतना करियो, एक डोले पे दो जन्म खो दिए। एक बै न्यू न करण लाग गया, एक बै न्यू न करण लाग गया, जन्म जा लिए दो। के करना है और के करना पड़ेगा? क्या कहा आखिर नंबर पर? एक भगती ऐसी चीज जगत में। ओ भगती ऐसी चीज जगत में। भजन करे उन भय भी के, हरि कीर्तन गाए जाते यो मैल गात में कह भी के। संतोष बराबर धन कोन्या, संतोष नहीं उड़े सै भी के। भजन करे ते मोक्ष मिले, यो मोक्ष मिले फिर रह भी के। ओ भजन करे ते मोक्ष मिले, मोक्ष मिले फिर रह भी के। दादा मांगेराम ये लाख 84। ओ मांगेराम लाख 84। सब दुनिया ने दुख दे री सै। रे जीणा झूठा, मरणा सच्चा, ना मरने। यो भी मेरा, यो भी मेरा, भी मेरा, मेरी सै। जीणा झूठा, मरणा सच्चा, ना मरने। ओ जीणा झूठा, मरणा सच्चा, ना मरने। कि भक्ति ऐसी चीज जगत में, फिर भजन करो ना भय भी के, हरि कीर्तन गाए जा, तो फिर मैल गात में कह भी के, संतोष बराबर धन कोन्या, संतोष नहीं उड़े सै भी के, और भजन करे तो मोक्ष मिले, लोगो मोक्ष मिले फिर रह भी के। दादा मांगेराम या लाख 84, सब दुनिया ने दुख दे रही है, जीणा झूठा और मरणा सच्चा, वे ना मरने में दे रही है। सजनों, बताते हैं कि वो स्थान कैसा, दादा ने दर्शाया है, कैसा वो स्थान है जहां मोक्ष होने वाली आत्माओं का साझा होता। कि चलो सैर करें उस धाम की जहां जीवन मरण नहीं है। फिर सवाल ठाया, न्यू बोला दादा, फिर जीवन मरण सै नहीं? न्यू बोला ना पैदा होना, ना मरना, कोई तकलीफ ही नहीं है। न्यू बोला दादा, ये ब्रह्मा विष्णु महेश हर कहे हैं, विष्णु भगवान के अंश भगवान रामचंद्र जी त्रेता में हुए, कृष्ण जी द्वापर में हुए, उनने भी मरना पड़या सै। न्यू बोला बावला, उड़े ये भी नहीं है। कौन? कि वहां ब्रह्मा विष्णु महेश नहीं है, संशय का कोई लेश नहीं है, कदे बहम रह जा किसे के। वहां ब्रह्मा विष्णु महेश नहीं है, संशय का वहां लेश नहीं है, वहां बैर भावना द्वेष नहीं है, वहां चमक नहीं है घाम की, सूरज की किरण नहीं है। चलो सैर करें उस धाम की जहां जीवन मरण नहीं है, जहां अग्नि सा प्रकाश नहीं है, अंजल की वहां ख्यास नहीं है, वहां ये धरती और आकाश नहीं है, वहां बस्ती नहीं है शहर गाम की, वृद्ध बाला तरुण नहीं है। चलो सैर करें उस धाम की जहां जीवन मरण नहीं है, जहां ना बचपन की अटखेली है, ना जवानी का जोश है, ना बुढ़ापे की तकलीफ। न्यू बोला दादा, फिर जन्म लेके तो बचपन, जवानी, बुढ़ापा सारी अवस्थावां है। न्यू बोला बावला, उड़े खोड़े नहीं है। हाँ? वहां तारागण और चंद नहीं है, विषय वासना की को गंध नहीं है, वहां ऊंच नीच मति मंद नहीं है, वहां खोड़ नहीं है चाम की, कर, शर, धड़, चरण नहीं है। चलो सैर करें उस धाम की जहाँ जीवन मरण नहीं। फिर उड़ै कौन जा? देखिए, जब बच्चे का जन्म होता है तो एक संज्ञा दी जाती है, एक उपमा लगाई जाती है, इसको कहा जाता है भगवान स्वरूप बच्चा। क्यों कहा जाए? क्योंकि उसमें काम नहीं है, क्रोध नहीं है, मद नहीं है, लोभ नहीं है, मोह नहीं है, अहंकार नहीं है, अपने पराए की पहचान नहीं है। घणे दिन पाछे बेरा लागे है, जब कुणबा सुएला, तू जाट सै, तू बामण सै, तू धोबी सै, उनकै मत जाइए, अपनी बिगड़ री सै, उनकै जाणा सै, उसकै न्यू करणा सै, पाछे जाण पाटे सै। ना तो भगवान का ये ही स्वरूप है के उन्हें देखेगा कौन? जिसके अंदर ये एक भी बू नहीं आती है जिसके अंदर से, उसका तो फिर आमना सामना होता। आड़े तै 20-30 माणस जाते हैं, उनकै बूझ ले स्याणा माणस रे कौन गए, कोई माई का लाल ना है, न्यू बता दे कौन गए। न्यू कहेंगे भाई, ताऊ, 10-12 माणस गए। न्यू कौन कहेगा, चार खाती गए, तीन नाई गए, दो धोबी, एक पंडित जी भी था। न्यू कौन बताओगा? यो तो जहर भर राख्या सै, उड़े ताईं कौन जा सै? गुरु लख्मी चंद होए छंद टेकणिया, जख्म जिगर के वे सेकणिया। हो कोए कोए जीव, हो कोए कोए जीव ब्रह्म देखणिया, लगी सुरती मांगे राम की, जहाँ जाति वर्ण नहीं है। चलो सैर करें उस धाम की, जहाँ जीवन मरण नहीं। कड़े आळझ रे सो, कै दिन खातिर आळझ रे सो, न्यू भी सोच के देखियो रे लोगो। के जाति क्या है? ल्या कति सिंपल उदाहरण है, कति छोटा। जात जहां जिस योनि के नर मादा के मिलन से आगे संतान उत्पत्ति हो जाए, वा सारी एक जात सै। इब स्याणे माणस गौर कर लियो, जिन दो प्राणियों के मिलन से संतान उत्पत्ति हो जाए, वंश वृद्धि हो जाए, वा एक जात सै। अर ना दूसरे में कितना ए मेल राख लियो, कोई किसा जीव जंतु में चाहे क्यूकर मिला लियो, समझ लियो, जब भूंड भी पैदा हो जाता, हमने बता दियो। जहां मिलन से संतान उत्पत्ति हो जाए, वा सारी एक जात सै, ले बात खत्म। और तो फिर यो झूठा ढकोसला सै, चाहे दोष ईब तम बामणां ने दे लियो, चाहे जाटां ने दे लियो, चाहे किसे ने दे लियो, सै यो समाज जिम्मेवार सारा। और जो पाखंड करता उसकै घेसड़े मारो और भाई सुथरा समाज बना। बात सही है, बढ़िया समाज होना चाहिए जहां प्रेम हो, भाईचारा हो। घणी बातां क्यों बेरा, हमने बेरा नहीं। थोड़े दिन खातिर ही धरती पै आए हैं, रंग रंग ले ल्यो, क्यों घणी बात समझो सो, थोड़ी समझ ल्यो, इतना ही समझ ल्यो, इतना ही भतेरा है। फिर कैसे समझा जा? देखिए, गलत कोई भी नहीं सै, तम आ रहे हो इतने, यो नहीं धरती पर जो आ रहा है, कोई भी गलत नहीं सै। गलत क्यों नहीं सै? हर जीव चाहता तो खुशी ही है, पर न्यू ना बेरा खुशी मिलेगी कड़े। कोई नी सोचो घणे रुपये हो जाएंगे, खुशी मिल जाएगी, सारी उम्र भाज्या रहे है। और किसे की जय बोलता, किते बुलवाता, सारी उम्र धक्के खा दे, रुपये जोड़ ले सै, खुशी ना मिलती। कोई नी सोचे घणा बड्डा कुणबा हो ल्या, कितने दिखा दूं बेटे पोते धनमाया की ठाट सै, पर खुश नहीं है। कोई एक आध न्यू भी सोचा है जैसे कि सुंदर नारी के साथ रहने से खुशी मिलती, वो सारी उम्र धक्के खाए जा सै, खुशी ना मिलती है। कोई सोचे सै पद में खुशी मिल सै, पद आले और करड़े दुखी सै। इनकी तो इसी समस्या हम सोच भी ना सकते उड़े ताईं। इतनी भयंकर समस्याएं हैं कि इन्हें कह नहीं सकते रे। और पाछा अखबार में आई थी, कौन से प्रदेश के मुख्यमंत्री ने फांसी खाई, हिसाब ला लो, पद में भी खुशी नहीं है। अरे खुशी नहीं मिलेगी, खुशी केवल और केवल प्रभु के चरणों में, ईश्वर में खुशी मिलेगी, इसके अलावा नहीं मिलेगी, नहीं मिलेगी, नहीं मिलेगी। कितना ताईं हांडी है। और आज तो वैज्ञानिक नासा में, सारी दुनिया के वैज्ञानिक रिसर्च करते हैं, आज नासा रिपोर्ट देता है कि इस ब्रह्मांड में केवल ये पृथ्वी घूम रही है, इतने ग्रह घूमे, इन सब के घर्षण की मिलके एक ही गुंजारा है, ब्रह्मांड में केवल ओम गूंजता है और कुछ भी नहीं। सिर्फ ओम ओम सुने है और किम्मे ना सुनता। और कोई मंत्र ठा लियो, ब्राह्मण को क्यों बुलाते हैं? एक आदमी कह दे, बोला, दादा, एक तो न्यू भी बना राखी है ब्राह्मणों को भगवान ने, बोले, अपने से बड़ा बताया। हाँ, बोला, तम इसे के होगे? मका देख, गुरुजी का आरंभ ला, झगड़ा कहाँ है? जहाँ ज्ञान नहीं है, उड़ै झगड़ा है। जड़ै ज्ञान आ जाएगा, उड़ै झगड़ा ना हो। ये क्यों लिखी? देवता मंत्र के अधीन है, मंत्र ब्राह्मण के अधीन है। ब्राह्मण गर्भ से पैदा नहीं होता है, ब्राह्मण अपने गुणों से और कर्मों से ब्राह्मण होता है। ब्राह्मण एक उपाधि है, जिसकी माँ ने दूध प्याया, जिसमें दम हो, कोई हासिल करो ब्राह्मण एक उपाधि, और लेनी चाहिए, उतना गुण होना चाहिए। ओम का गुंजारा सारे ब्रह्मांड में है। और सज्जनों, अब जिक्र करेंगे, चर्चा करेंगे कि ये ओम क्या है, ओम क्या है, क्या लिखा है, गौर करिएगा, क्या दर्शाया। ओम नमः शिवाय, ओम नमः भगवते वासुदेवाय नमः, ओम शं शनैश्चराय नमः। कितने मंत्र लोगे, सबकी शुरुआत ओम तै है। फिर न्यू जिक्र करांगे ओम के है। अरे ओम नमः भज, ओम नमः भज। तू ओम नमः भज, ओम नमः। ओम नमः भज, ओम नमः भज। ओम नमः भज, ओम नमः भज। ओम नमः भज, ओम नमः। सर्व जगत है ओम में व्यापक, ना इसते न्यारा और क्या मैं। ओम नमः भज, ओम नमः भज, ओम नमः भज, ओम नमः। सर्व जगत है ओम में व्यापक, ना इसते न्यारा और क्या मैं। सर्व जगत है ओम में व्यापक, ना इसते न्यारा और क्या। श्रीमान जी 500 रुपए से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद। ओम नमः भज, ओम नमः भज, ओम नमः भज, ओम नमः, क्योंकि सर्व जगत है ओम में व्यापक, ना इसते न्यारा और क्या मैं। फिर ओम क्यूकर पहचान्या जा, ओम की फिर बनाई आकृति। ओम की आकृति सब ने देखी है, के है उसमें? अलंकार और मात्रा पांच का योग ही ओम की आकृति है। इसमें तीन मात्रा है। ऊ की, ऊ की मात्रा देख, एक तो ऊपर बणे सै न्यू ऊ की मात्रा, एक तळै बणे सै न्यू ऊ की मात्रा, एक पाछे नै बणे सै या ऊ की मात्रा, ऊपर बणे सै एक अर्ध चांद, उस तै ऊपर एक बिंदु धरया सै, या तो आकृति होगी। अब तीनों मात्रा और दोनों अलंकार, डेफिनेशन अलग-अलग। ऊपरली मात्रा क्यां की सै, तरली क्यां की सै, पाछली क्यां की सै, वो अर्ध चांद क्यां का हो सै, वो बिंदु के हो सै, ओम पूरा क्यूकर हो सै, गौर करना। क्या कहा? अलंकार मात्रा पांच ओम में। अलंकार मात्रा पांच ओम में। ज्ञानी पुरुष विचार करे, एक मात्रा ब्रह्मा जी की सबकी काया तैयार करे। एक मात्रा ब्रह्मा जी की सबकी काया तैयार करे। अरे एक मात्रा विष्णु जी की। एक मात्रा विष्णु जी की। पालन कर्मानुसार करे। एक मात्रा शंभू जी की, जो रुद्र बण संहार करे। एक मात्रा शंभू जी की, रुद्र बण संहार करे। अर्ध चांद जो, और अर्ध चांद जो बण्या हुआ सै, अर्ध चांद जो बण्या आदि शक्ति यहीं रमे। सर्व जगत है ओम में व्यापक, ना इसते न्यारा और क्या मैं। ओम नमः भज, ओम नमः भज, ओम नमः। सर्व जगत है ओम में व्यापक, ना इसते न्यारा और क्या मैं। सर्व जगत है ओम में व्यापक, ना इसते न्यारा और क्या मैं। फिर न्यू कहेंगे, बोले, बंड घणा है यो, यो सनातन। आय हाय, इसते न्यारा फिर जीवन भी नहीं है, जुल्म नहीं है। देख, मैं तो पां धो के पी ल्यूं उन माणसां नै जिसने हिंदू क्या है, एक जीवन जीने की जो विधि है, उस विधि का नाम है हिंदू, कि इस विधि से जीवन जीना चाहिए। मैं तो न्यू जुल्म मानूं हूँ जिसने नियम बना राखे हैं। अर क्यूकर समाज घोट राख्या है, इसमें स्याणे बनने की जरूरत कोनी है, इसमें पिन टेकण की जगह छोड़ नहीं राखी है। देख, सब नै बेरा, आज विज्ञान भी कह दे सै, पीपल ऐसा पेड़ है जो 24 घंटे ऑक्सीजन देता है। आज वैज्ञानिक न्यू कहवैं, ज्यादा से ज्यादा पीपल लाओ, मैं थारी बाहण की टाइट लाओ। अरे बाबा ऋषि मुनि देख कितने ढंग तै, इबे न्यू सोचैं, न्यू तो कह द्यां कि पीपल ऐसा पेड़ है, मानव कल्याण के लिए जरूरी है, यो जरूरी चाहिए, तो कम मानेंगे लोग। इसे जोड़ दिए, बोले इसमें देवता रहे सैं, इसमें भी संकट कटे हैं, शनिचर नै तेल ला दो, जोत बाल दो। इस ढाल धर्म में घोल दिया। क्या बात, वंशों वंशों तक, पीढ़ियों तक हम पीपल तै दूर नहीं हो सकते। दे इसा टाइम जो यो बरसात का सीजन हो, आज विज्ञान न्यू कह सै उस सीजन में माणस नै तेल खाणा चाहिए। अर दे जुलम, इसे त्योहार बना रखे, पूड़े गुलगुले तारो अर अपना खाओ, बिना है क्या मैं करें, सब विज्ञान से जुड़ा हुआ धर्म है। हर एक चीज विज्ञान से जुड़ी है, कद्दे ताईं गौर कर लियो। अलंकार मात्रा पांच ओम में कोई ज्ञानी पुरुष विचार करे, एक मात्रा श्री ब्रह्मा जी की सबकी काया तैयार करे, एक मात्रा श्री विष्णु जी की पालन कर्मों अनुसार करे, एक मात्रा श्री शंभू जी की जो रुद्र बन संहार करे। अलंकार जो अर्ध चांद का ऊपर ही न्यू सै, आदि शक्ति यहीं रमे, सर्व जगत है ओम में व्यापक, ना इसतै न्यारा और क्या में। इब रह गया इसतै ऊपर वो बिंदु, वो बिंदु का के काम सै? आड़े दिखाया। 200 रुपये से रणवीर जी और मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। क्या कहा? अर जै न्यू कह दियो ना, अक ब्रह्मा भी तू है सै, विष्णु भी तू है सै, शंकर भी तू है सै, तो भी अतिशयोक्ति नहीं है। अर प्रूव करके, दिमाग खोल के सुनियो, कति प्रूव करके स्यामी। ब्रह्मा, बढ़ना और पढ़ना, ग्रोथ करना, बढ़ना और पढ़ना, ये ब्रह्मा है। जब जन्म होता है तो 25 साल आप ब्रह्मा के रूप हो। खुद की ग्रोथ करना और अपने ज्ञान को बढ़ाना हमारा उद्देश्य है पहले 25 साल तक। उस समय आप ब्रह्मा हो और ब्रह्मा की पत्नी का नाम है सरस्वती। सरस्वती जो ज्ञान की देवी है। आप सरस्वती से मेल मिलाइए, ज्ञान सीखिए और अपने बढ़िए और पढ़िए। दूसरा, 25 साल के बाद फिर आप ही विष्णु हो। विष्णु का काम है पालन करना। आपका फर्ज बनता है आप अपने परिवार का पालन पोषण करें, अपनी गृहस्थी को ठीक निभाएं, अपना धन कमाएं, अर्जित करें अपने बच्चों के लिए। विष्णु की पत्नी का नाम है लक्ष्मी। विष्णु नै लक्ष्मी जरूर चाहिएगी, ब्रह्मा नै सरस्वती जरूर चाहिएगी और विष्णु नै लक्ष्मी जरूर चाहिएगी। फिर 50 साल के बाद आप गृहस्थी से निवृत्त होते हो, आप वानप्रस्थ की तरफ जाते हो, तब आप ही शंकर हो। शंकर का काम है संहार करना। किस चीज का? कि 50 वर्ष तक गृहस्थी में रह के किसी तरीके से जो जीवन बिताया हो, तो उन सभी बुराइयों का संहार करना, उनको नष्ट करना। शंकर भगवान की पत्नी का नाम है शक्ति, जो हवन कुंड में कूद गई थी, सब के भस्म कर दिया था। तो आप ही शंकर हो। इस प्रकार से वानप्रस्थ जियो, फिर सन्यासी जीवन जी के ये ठोक के दावा है कि वो आत्मा परमात्मा में मिलेगी। पर यो समझा न्यू राख्या है, इस समाज जा इतनी दूर लिया सै, घेर के ल्याणा बड़ा कठिन सै, क्यूकर क्यूकर के कही जा, घेर क्यूकर समझेगा। ओ बिंदु के सै ऊपर सै, उड़ै आ जाओ, ओ के काम करे सै, क्या कह दिया? सबसे ऊपर जो बिंदु है, सबसे ऊपर जो बिंदु है, ये दूर जगत से रहते हैं। कण कण में प्रकाश उसका, दूर जगत से रहते हैं। अरे जीण मरण के चक्कर में ये नहीं कदे भी फैते हैं। जैसा करता है कर्म मनुष्य के, ये गुण अवगुण को लहते हैं। जैसा करता कर्म मनुष्य के, गुण अवगुण को लहते हैं। अर परम शांति मिलेगी उसनै। शांति मिलेगी उसनै। ओम जिसका ध्यान जमे। सर्व जगत है ओम में व्यापक, ना इसतै न्यारा और क्या। ओम नमः भज, ओम नमः भज, ओम नमः भज, ओम नमः। सर्व जगत है ओम में व्यापक, ना इसतै न्यारा। सर्व जगत है ओम में व्यापक, ना इसतै न्यारा। ये हमारे साथी हैं, भाई राजू मुरथल से हैं। इनकी कपड़े की दुकान भी है और गौ सेवा में भाई लगे रहते हैं। 100 रुपए से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। वीरेंद्र जी 100 रुपए से मान सम्मान हौसला अफजाई और किया है, बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। ये पांचों तत्व न्यारे न्यारे। पांचों तत्व न्यारे न्यारे। आपस में मेल मिला राख्या। तीन गुणों को साथ जोड़ के यो अद्भुत खेल खिला राख्या। ओ, तीन गुणों को साथ जोड़ के अद्भुत खेल खिला राख्या। ए सज्जनों, वो जीव, वो ईश्वर कैसे रहता है शरीर में? ओ, तीन गुणों को साथ मिला के अद्भुत खेल खिला राख्या। तीन गुणों को साथ मिला के अद्भुत खेल खिला राख्या। अरे जीव अर माया बीच गात में। जीव अर माया बीच गात में। तिल को तेल पिला राख्या। कर्मों के और कर्मों के अनुसार फल और दंड दिला राख्या। कर्मों के दंड दिला राख्या। कर्मों के अनुसार प्रभु ने फल और दंड दिला राख्या। अरे रहे भरम में फंस्या जीव रे। रहे भरम में फंस्या जीव। ना ओम भजन का मिले समय। सर्व जगत है ओम में व्यापक, ना इसतै न्यारा और क्या। ओम नमः भज, ओम नमः भज, ओम नमः भज, ओम नमः। सर्व जगत है ओम में व्यापक, ना इसतै न्यारा और क्या। सर्व जगत है ओम में व्यापक, ना इसतै न्यारा। ओ, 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 आदरणीय भोलू मास्टर जी 500 रुपए से मान सम्मान हौसला अफजाई पार्टी करते हैं, बार बार धन्यवाद। और 100-100, 200-200 रुपए से मान सम्मान किया, बार बार धन्यवाद। 500 रुपए से और मान सम्मान किया, 500 रुपए पहले श्रीमान जी का, बार बार धन्यवाद। सज्जनों, आखिरी कली क्या कहा? आशा तृष्णा मोह ममता। अरे आशा तृष्णा मोह ममता। आदि गैल बहकावण नै। काम क्रोध इस जीव के दुश्मन, ये हरदम त्यार सतावण नै। ओ, काम क्रोध इस जीव के दुश्मन, हरदम त्यार सतावण नै। और सूरजभान गुरु मिले, जो पग पग पे समझावण नै। श्यामलाल भज नाम ओम का, हमें मिली गुण गावण। ओ श्यामलाल भगत बना, सब मिली गुण गावण। पुराण शास्त्र उपनिषद और गीता। पुराण शास्त्र उपनिषद और गीता। देते हैं प्रमाण हमें। सर्व जगत है ओम में व्यापक, ना इससे न्यारा और क्या में। ओम नमः भज, ओम नमः भज, ओम नमः भज, ओम नमः। सर्व जगत है ओम में व्यापक, ना इससे न्यारा और क्या में। सर्व जगत है ओम में व्यापक, ना इससे न्यारा और क्या में। कि जब ये कहते हैं राणी रूपाणी जिसने तीन चीज मंगाई के कागज कलम दवात लिया रे माधोपुर में जाके, मृत्यु की जंजीर चुगरदे लिपट गई तेरी माँ के, तू चोरी जारी मत ना करिए रे, खाइए टूक कमा के, नाम गाम और पिता वंश ल्या ताबीज बांध दूं बांह के। उस दिन भाग जाग जा तेरा जब तेरी ब्याह सगाई होगी। अरे 8 बरस होए दशा चढ़ी, दिन रात सवाई होगी। कि बेटा कागज कलम दवात लेके आ हे माँ, माधोपुर शहर में जार कागज कलम दवात ल्या मंगा के। और राणी रूपाणी ने ये निश्चित उसके मन में हुआ था कि तेरा समय ज्यादा नहीं बचा, तेरा अंत समय निकट है, तेरे मरने के बाद तो कोई बच्चे को ये बताने वाला भी नहीं होगा कि तेरा क्या नाम है, क्या गाम है, किस वंश से तू संबंध रखता है। नाम गाम पिता वंश के बारे में चिट्ठी पर लिखा, एक तबीज में बांध के और उसकी बाजू का बांध कर राणी ने आखिरी सांस ले लेती, बताते हैं सज्जनों। और उस घोर जंगल बियाबान में अपनी माँ के पार्थिव शरीर के पास बैठ के वो बच्चा विलाप करता। एक माँ बेटे की जुदाई दिखाई है, जैसा ये दिन है। कैसे वो लड़का विलाप करता है, क्या कहता? ए रे माणस की के पार बसावे। जब हर की माया फेर ली। ओ के जीवे एकले का बन में। ओ के जीवे एकले का बन में। जब बालक की माँ मर ली। माणस की के पार बसावे, जब हर की माया फेर ली। और के जीवे एकले का बन में, और बालक की माँ मर ली। माणस की के पार बसावे, हर की माया फेर ली। ओ माणस की के पार बसावे, हर की माया फेर ली। हेलो। ए सज्जनों, जी की माँ मर जा है ना, जीणा तो पड़े है। ये बूढ़े बैठे हैं, जिनकी मर रही है, उन तै बूझ के देखियो। अरे जिसने जन्म दिया, जिस शरीर से शरीर पैदा हुआ, ये धरती पर ल्याण आली छोड़ के धरती पर चली जा। स्याणे माणस ने तो डर लागे है। अगर जो ल्याई थी वा चली गई, दुनिया में क्यां के सहारा हांडेगा? हे माँ, तेरी होड़ लागी थी, तेरी जिद लागी थी, तने मेरे को बताया था, मेरी नहीं लागी थी। पहले नंबर पे क्या कहता है? अरे तू ते म्हारी, ओ, तू ते म्हारी होड़ जली ने, तू ते म्हारी होड़ जली ने, लाल राम ने मारा, रूपाणी ने भेद खोल के लिख दिया न्यारा न्यारा। चिट्ठी लिख दी बांध भुजा के, पाछे सुर्ग सिधारा। अरे नाम गाम और पिता वंश का यो मतलब खोल्या सारा रे। नाम गाम पिता वंश का मतलब खोल्या सारा। ओ मान बेटा रोवण लग्या। अरे मान बेटा रोवण लग्या। कत्ती मरण की जर ली। माणस की के पार बसावे, हर की माया। ए रे के 100 रुपये से भाई मान सम्मान किया, उनका भी बार बार धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। 8 साल की उम्र बताते हैं, घोर जंगल बियाबान, कुटिया में अकेली उसकी माँ की लाश पड़ी और वो 8 साल का बच्चा बैठा हुआ और आसपास कुछ भी नहीं है। फिर न्यू सोचा, भाई, इब तो के करेगा? कित बताओ, लाकड़ी इकट्ठी करी और अपनी माँ के इस पार्थिव शरीर को कहीं से ले गया और जाके चिता को अग्नि दे के और वापिस उस कुटिया के भीतर आकर भीतरली सांकळ ला ली। सजनो, 2 दिन गुजर गए, कुटिया में पड़्या रहा। माँ ने याद करे गया, रोए गया, करे गया, रोए गया। 2 दिन बाद फिर किमे भूख सी लागी, फिर न्यू सोचा रे रोटी चाहिएगी। फिर न्यू विचार करा, भाई रोटी तो माँ लाकड़ी लेके जाया करती, बदले में रोटी ल्याया करती, तो ना लाकड़ी ले जाणी पड़ेंगी। वो कुहाड़ा ठा के और लाकड़ी काटने के लिए चल पड़ता। 2 दिन पाछे कुटिया ते लिकड़्या अर कड़े पहुंचा, क्या कहा? या माता कद की बैरण थी। ये माता कद की बैरण थी। तन्ने बैर कदे का लिया। 2 दिन होगे रोटी ना खाई, पाणी तक ना पिया। बिन माता के लाड करे बिन के जीवन में जिया। फेर तू तै सुरग सिधार गई, तन्ने दुख बेटे तै दिया। तू तै सुरग सिधार गई, तन्ने दुख बेटे तै दिया। ओ फिर रोवण का ख्याल छोड़ के, और फिर रोवण का ख्याल छोड़ के, ना झूठ सबर गिवर ली। माणस की के पार बसावे, नर की माया कर ली। अरे कह दिया एकले कब्र में, अरे बाल की मर ली रे। माणस की के पार बसावे, नर की माया कर ली। माणस की के पार बसावे, नर की माया कर ली। ला, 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 ला। ला, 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 ला। ओ, हो, हो, हो। आदरणीय रणबीर भाई 200 रुपये से और मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद है। माता जी ने आशीर्वाद दिया है, बार बार नमस्कार है, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। जाथर थोड़ा अर बोल्या बोझ घणा। वो कुहाड़ा ले गया ना चला, वो चालै कोन्या, उठा कोन्या, 8 साल उम्र थी, वो भी हाथ ते छूट गया। जो सूखी लाकड़ी थी वे तोड़ ली, जो टूटी पड़ी थी वे इकट्ठी कर ली, भरोटा बणा लिया। अर भरोटा ठाण लाग्या, इतनाक उठा वो फेर पड़ गया। क्यों? बादल गरजे, बीजळ पाटे, बरसात शुरू होगी। अर छोरे के फेर माँ याद आगी, धरती में दवाथड़ा मार के फेर डकरा के रो पड़्या, न्यू बोल्या रे, ऐसा कभी मौसम हुआ करता था, मैं कुटिया तै बाहर जाता, माँ जाके अपने आंचल में छुपा लिया करती थी, बेटा तू कुटिया तै बाहर ना जा, हे माँ मैं नहा के आऊंगा री, खेल के आऊंगा रे बेटा, बाहर ना जा। के बात? अरे जो जेठा बाळक हो, उस पर बिजली पड़न का डर होया करे मेरी माया, तू भीतर चाल। न्यू बोल्या रे, आज खुले आसमान के नीचे मैं भगवान को भी चुनौती देता हूँ, जै तन्ने ना बेरा हो, मैं मेरी माँ का जेठा सूं, जेठी संतान सूं रे, बिजली गेर दे, पर मेरा पेंडा छूट गया, अरे मेरा इसा भाग भी नहीं है। न्यू तै मैं भी, न्यू तै मैं भी जाण गया, न्यू अर माँ का हेठा सूं, बीजळी भी, बीजळी भी, बीजळी भी ना पड़ती, मैं माँ का सुत जेठा सूं। मरण तै आगे और के होगा, मैं इतणा तै ढेठा सूं। अरे लड़के नै न्यू जाण नहीं, मैं राजा का बेटा सूं। लड़के नै न्यू जाण नहीं, मैं राजा का बेटा सूं। लड़के नै न्यू जाण नहीं, मैं राजा का बेटा सूं। देखिए, फर्ज तै के बणे था अर समय नै के करा दिया। ओए ताज धरण के सर के ऊपर, ताज धरण के सर के ऊपर, उन ताड़ लाकड़ी धरी रे। माणस की के पार बसावे, हर की माया फिर ली। ओ के दीवार गले कमर में, माणस की कमर ली। माणस की के पार बसावे, हर की माया फिर ली। माणस की के पार हर की माया। ओ हो हो हो। दोनों वक्त सतावे सबने। दोनों वक्त सतावे सबने। या लागे भूख जिगर में, मात पिता और भाईचारा, अन्न धन का टोटा घर में। इंद्री पांच कमावण खातिर हर नै ला दी नर में। अरे तोड़ लाकड़ी बेचण खातिर पहुंचा माधोपुर में। तोड़ लाकड़ी बेचण खातिर पहुंचा माधोपुर में। लख्मीचंद के तले बोझ के। लख्मीचंद के तले बोझ के। करड़ी छाती धरी रे। ओ, माणस की के पार बसावे, हर की माया फिर। वो लकड़हारे की बीना की शादी हुई, जब वो लेकर चल्या तो बीना बोल्या, तू दुख पाओगी, तू पछताओगी। हे महाराज, क्यों पछताऊंगी? तेरा तो बहुत बड़ा महल है, दास दासी तेरे इशारे में काम करते, मेरा तो कुछ भी नहीं है। प्योर सांग की तरह जरा एक कोशिश आपके बीच में है, सुनिएगा गौर से। और जो काफियाबंदी अर कविताई के शौकीन लोग, जो काफिया की टक्कर देखे हैं, अनपढ़ आदमी की कविता है, जरा गौर से सुनिएगा क्या कहा है, इस हवाले से क्या दर्शाया है। ए रे रोवेगी बण खंड में तने घर बार चाहिए। मत एकला कंगाल तने परिवार चाहिएगा। तेरा रोवेगी बण खंड में तने घर बार चाहिएगा। मैं एकला कंगाल तने परिवार चाहिएगा। रोवेगी बण खंड में तने परिवार चाहिएगा। मैं एकला कंगाल तने परिवार चाहिएगा। रोवेगी बण खंड में तने घर बार चाहिएगा। मैं एकला कंगाल तने परिवार चाहिएगा। ए रे मेरे लगा कंगाली का। नस्तर सूरा के कर ले बिन शस्त्र। ओ सूरा के कर ले बिन शस्त्र। न टूम ठेकरी गहना वस्त्र। ओ टूम ठेकरी गहना वस्त्र। श्रृंगार चाहिएगा रतन जड़ाऊ, नौलख गल का हार चाहिएगा। अरे रोवेगी बनखंड वतन, अरे पार चाहिएगा। एकला कंगाल तने परिवार चाहिएगा। अरे रोवेगी दरबार चाहिएगा। मैं एकला कंगाल तने परिवार चाहिएगा। ए रे मेरे धोरे न दमड़ी धाम, या दुख में बीतगी उम्र तमाम। ओ, ओ, के दुख में बीते उम्र तमाम। अरे आशिकी का काम। तेरा रे रे रे, तेरा रे रे रे। आशिकी का काम तने मेरी नार चाहिएगा, मन तन की बूझण आला दिलदार चाहिएगा। तेरे रोवेगी बनखंड वतन दरबार चाहिएगा। एकला कंगाल तने परिवार चाहिएगा। दरबार चाहिएगा। एकला कंगाल तने परिवार चाहिएगा। ए रे मैं तो बुरा चाहे अच्छा सूं, बखत पे मैं कहण आला सच्चा सूं। बखत पे कहण आला सच्चा सूं। के बिना और अंतर भी देखे जा, पर यो अंतर इसा से नहीं मेट्या जागा। पिया जी कौन सा? मेरे को लगता है कि हमारी उम्र का भी अंतर हो। बोली, पिया जी आपकी कितनी उम्र? न्यू बोला, तू बता। न्यू बोली, पहले तू बता। न्यू बोला, मन्ने तो ज्ञान नहीं, मेरी माँ मरी जब मन्ने 8 साल का बता के मरी थी। आज वो बाजार गवाही देता है, मन्ने 6.25 साल हो गए उड़ै लाकड़ी गेरते ने, मेरी माँ मरे पाछे गेरण लग गया था। तू देख ले कितनी उम्र हो ली है। हे महाराज, 8 साल का छोड़ के तो तेरी माँ मरी और 6.25 साल तने लाकड़ी गेरते ने पाछे हो लिए, तो आपकी उम्र 14.25 साल की। के बिना तेरी? के महाराज मेरी 18 साल की उम्र। न्यू बोला, फिर तू बड्डी सै के मैं? फिर हंसण लागी, न्यू बोली, भोले माणस, बड्डी तो मैं ही हूँ। बखत पे कहण आला सच्चा सूं। अरे मैं तो एक बच्चा सूं रे। हेरा रे रे रे, हेरा रे रे रे। मैं तो एक बच्चा सूं, तने भरतार चाहिएगा, ना बूढ़ा ना बालक, मर्द एक सार चाहिएगा। तेरे रोवेगी बनखंड वतन दरबार चाहिएगा। एकला कंगाल तने परिवार चाहिएगा। रोवेगी बनखंड वतन दरबार चाहिएगा। एकला कंगाल तने परिवार चाहिएगा। मेरे धोरे ना दमड़ी धेला, करे क्यों तू कंगले गैल झमेला। ओ, करे क्यों कंगले गैल झमेला। न मान सिंह का चेला रे। रे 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 रे, रे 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 रे। मान सिंह का चेला एक होशियार चाहिएगा, लक्ष्मी चंद गुरु का ताबेदार चाहिएगा। ओ, रोवेगी बनखंड वतन दरबार चाहिएगा। एकला कंगाल तने परिवार चाहिएगा। रोवेगी बनखंड वतन दरबार चाहिएगा। एकला कंगाल तने परिवार चाहिएगा। कि दशरथ जी पुत्र वियोग में चारों तरफ टक्कर मारता फिरे था, तो वहां कौशल्या रानी ने सवाल किया, हे महाराज, ये क्या हालत? न्यू बोला, समझ में मेरे भी ना आ रही थी कि इसी बनी तो बनी क्यों, पर मैं विचार करता रहा कि भाई, यहाँ कर्मों का भोग है, तेरा ऐसा कौन सा कर्म बिगड़ा जो तेरे को ये जीवन जीना पड़ा? तो कौशल्या, आज मेरे को समझ में आया है कि ये भी मेरे कर्मों का भोग, मेरा कर्म बिगड़्या था तो मन्ने भोग भोगणा पड़्या। हे महाराज, के बिगड़्या था? भाई, मन्ने आज तक कभी जिक्र नहीं किया, तो मेरी बात गौर से सुणना। क्यूँ यो दिन मन्ने देखणा पड़्या, क्यूँ देखणा पड़्या महाराज? जरा गौर से सुणना। कवि नै जणू फिल्म सी चला राखी, सबके आँख्यां आगै तार राख्या। राजा दशरथ कौशल्या राणी के सामने अपणा वृत्तांत रखते हैं, क्या कहते हैं? ओ कदे कही ना आज कहूँ, रे कदे कही ना आज कहूँ, ए रे मेरे हुई कर्म की हाणी। और तड़फ तड़फ के मरणा होगा, सुण कौशल्या राणी रे, सुण कौशल्या राणी। कदे कही ना, ए रे कर्म की हाणी। ओ तड़प तड़प के मरणा होगा, सुण कौशल्या राणी रे, सुण कौशल्या राणी। कदे कही ना आज कहूँ सूं, मेरे हुई कर्म की हाणी, तड़फ तड़फ के मरणा होगा रे, सुण कौशल्या राणी। हे महाराज, इसा क्यों सै? न्यू बोले, आज मेरे को समय याद आया, तू जाणती है मैं रोजाना जंगल में शिकार खेलने के लिए जाता हूँ और सरयू नदी के किनारे टहलने के लिए जाता हूँ। कि राणी, एक रोज मैं जंगल से गुजरा, चारों तरफ खतरनाक जंगली जानवरों की आवाज आई और नदी की दिशा से डुक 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 मेरे को आवाज सुणी। मेरे को लग्या कि किसी हिंसक जानवर ने, ये जो खाटों पर बैठे हुए हैं साथी, आपसे प्रार्थना है, आप सुनिए, ये सत्संग है, आप सुन क्यों नहीं रहे हो, मेरे को पता नहीं है। और ऐसे ना डिस्टर्ब होता है, मन दुखी होता है जब ताकत भी लगाते हैं और सुनते नहीं हो तो तकलीफ होती है। तो मैं माफी चाहूंगा कि मेरे को आवाज सुनाई दी, मेरे को लग्या कि किसी हिंसक जानवर ने मेरे ऊपर घात लगाया, या तो आक्रमण मैं करके उस हिंसक जानवर को मारूं ना, वो मेरे पर आक्रमण जरूर करेगा। सज्जनो, राजा दशरथ को ये हुनर था, ये इतना गुण था कि वो शब्द भेदी बाण चला दिया करता था, वो शब्द के ऊपर बाण चला दिया करता था। राणी, वो आवाज सुणी, मन्ने शब्द के ऊपर बाण छोड़ दिया, आड़े तै नाश का बीज बू गया। के कहाणी बणी? और रोज की तरियां एक दिन मैं भी, रोज की तरियां एक दिन मैं भी गया सरयू नदी किनारे, शेर दहाड़े, चीते बोले, खतरा दीखे सारे। मन्ने सोची कोए जंगली हाथी नदी में खड़्या फुंकारे, यो तो मदमस्ती में घमंड करे, क्यों न बाण चला के मारे रे, बाण चला के मारे। ओए मेरा निशाना न्यू चुकेगा, मेरा निशाना न्यू चुकेगा। पहल में कोन्या जाणी। तड़प तड़प के मरणा होगा कौशल्या राणी रे, सुण। ओ कदे कही ना आज कहूँ, मेरे कर्म की हाणी। तड़प तड़प के मरणा होगा तेरा राणी रे। ओ हो हो। बहुत सारा मान सम्मान, पहले 200 रुपये से और मान सम्मान करते हैं। प्रधान जी को बार बार धन्यवाद। शास्त्री जी 100 रुपये से और मान सम्मान, हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद। के रोज की तरियां एक दिन मैं भी गया सरयू नदी किनारे, शेर दहाड़े, चीते बोले, खतरा दिखे सारे। मन्नै सोच्या कोए जंगली हाथी रै नदी में खड़्या फुंकारे, यो मदमस्ती में घमंड करे, क्यों ना बाण चला के मारे। मेरा निशाना न्यू चूकेगा, मन्नै पहले में कोन्या जाणी। अरे तड़फ तड़फ के मरणा होगा, सुण कौशल्या राणी। मन्नै शब्द के ऊपर वो शब्द भेदी बाण चला दिया और उस बाण ने अपना काम भी पूरा करया। पर राणी, चूक मेरे से हुई, मैं आवाज को पहचान नहीं पाया। और वो शब्द पर जो बाण छोड़्या, उसका क्या नतीजा निकल्या, के कहाणी बणी अर मन्नै जाके के देख्या, क्या कहते। ओए शब्द के ऊपर, ओ शब्द के ऊपर बाण चलाया, शब्द के ऊपर बाण चलाया, सरवण ने घायल कर गया। आए आए पड़ी मेरे कान में, ध्यान चुगर ते फिर गया। नदी किनारे बालक तड़फे, देख के मैं भी डर गया। मेरे मात पिता ने पाणी प्या दे, वो इतनी कह के मर गया रे, इतनी कह के मर गया। मेरी आंख में आंसू, हाथ में तुम्बी, आंख में आंसू, हाथ में तुम्बी, मैं लेके चाल्या पाणी। तड़प तड़प के मरना होगा, सुन कौशल्या। ओ देते ही ना आज कहूँ नहीं धर्म की हानि। तड़प तड़प के मरना होगा, सुन कौशल्या रानी रे, सुन कौशल्या रानी। ओ आसमान वाले जमीन पर उतर के रे, ओ आसमान वाले जमीन पर उतर के रे। ओ होती है क्या जुदाई, होती है क्या जुदाई, तू भी बिछड़ के दे, आसमान वाले जमीन पर उतर के। ओ आसमान वाले जमीन पर उतर के दे। आंख में आंसू, हाथ में तुम्बी, लेके चाल्या पाणी। पाणी लेके पहुंचा तो राणी, मैं क्या देखूं, मन्नै क्या नजारा देख्या। हे महाराज, के देख्या? उड़ै दो माणस बाट में थे, दो जीव थे जो उसकी इंतजारी में थे। कौन? के उसके मात पिता। और राणी, जुल्म और है, आंख तो दोनों आंधे। और जैसे ही मेरी आहट मेरे कदमों की सुनी, तो वो अंधी उसकी माँ उठती, रे बेटा, सुबह से हम तेरी इंतजारी में बैठे हुए, प्यास से कितने व्याकुल हैं। अर मैं रो पड़्या फूट के उनके सामने, मेरा कालजा पाट गया, मेरे ते डट्या नहीं गया। रोते रोते मैंने सारी दास्तान उनके सामने रखी। राणी, दास्तान जब उनने सुनी, उन आंध्यां ने चील्हां के साथ राणी गहन तार दिया, बेगम तार दिया, वो नजारा मेरे ते देख्या नहीं गया। और वे दुखी हुए। अर उड़े तै मेरे को श्राप मिल्या। क्या? वे बोले, ओ वे बोले, सरवण बेटा। वे बोले, सरवण बेटा, क्यों इतनी देर लगाई? तू जाणे तेरी अंधी जननी करड़ी मृत्युसाई। मैं बोल्या, मैं सरवण कोन्या, सारी बात बताई। अरे इतनी सुन के उन अंध्यां ने उड़ै हाहाकार मचाई रे, हाहाकार मचाई। वे बोले, तू किसने जाम्या? वे बोले, तू किसने जाम्या? थी कौन वा माणस खाणी? तड़प तड़प के मरना होगा, सुन कौशल्या। अरे रानी रे, सुन कौशल्या। ओ देते ही ना होई धर्म की हानि। तड़प तड़प के मरना। बम भोले बम भोले बम भोले बम, बम भोले बम भोले बम भोले बम, बम भोले बम भोले बम भोले बम। यही वो तंत्र है, यही वो मंत्र है, यही वो तंत्र है, यही वो मंत्र है। प्रेम से जपोगे तो मिटेंगे सारे गम। बम भोले बम भोले बम भोले बम, बम भोले बम भोले बम भोले बम, बम भोले बम भोले बम भोले बम, बम भोले बम भोले बम भोले बम। वे बोले, रे सरवण बेटा, क्यों इतनी देर लगाई? तू जाणे था तेरी अंधी जननी करड़ी मरे तिसाई। मैं बोल्या, मैं सरवण कोन्या, सारी ये बात बताई। फेर इतनी सुणकै तो उन अंध्यां नै फेर हाहाकार मचाई। न्यू बोले, तू किसनै जाम्या, कौण थी माणस खाणी, आज तड़फ तड़फ कै मरणा होगा, सुण कौशल्या राणी। वे दोनों अंधे डकराए अर के के कह दी। ओए बीर मर्द। ओ बीर मर्द। दोनों अंधे। बीर मर्द हैं दोनों अंधे। बता कुण म्हारा कष्ट हारेगा। ईश्वर के घर देर कही, वो ना अंधेर करेगा। पूत विरह में रहे तड़फता, प्राण यो काल हरेगा। ओ जिस तरियां हम रुलते फिरते, रुलता न्यूए फिरेगा रे, रुलता न्यूए फिरेगा। विनोद शास्त्री श्राप दे दिया। शास्त्री श्राप दे दिया। आज साची होगी बाणी। तड़प तड़प के मरणा होगा, सुण कौशल्या।